बियाह में। आ गेमा। गीतो डाल पूरा। ए त कहीं सुने लो ना। कहिया तो आइले बोरसी तपल हमरा लो। बस। बक। सिखबै केना? अच्छा सिखाबो। हमरा दादा दादी दोनों बैठे छले बोरसी तापे रहे त हमहूँ जे तापे बैठी छै त हमरा कतलो पता रे गीत जानबै सिखबै त हाँ सिखबो। तबे कौन कौन सीख लो? पानी भरे गीत। अच्छा। यह बात सही कर। पानी भरे अद्य हो कल जुगे भारत खंडे मांग मासे गेलो फागुन आसे। ए अबे खत्म हो गए। शंख बजे छै सीरियल मंत्र। अबे सुना खत्म हो गए सब नहीं बोलो। हेलो पानी भरे गीत। अच्छा। उकटनो भरे गीत। अच्छा। उकटनो पिसर गीत। अच्छा। दिल मोटर गीत। अच्छा। मरवा वाला गीत। आरो तोरा जाके समधी खिला वाला गीत। आरो समधी रुसा वाला गीत। हो मर गई बच्चा नारियल का करना कुत्ता का करे सब किसी को काम करो नहीं तो हम तो कुछ कुछ बकी देबो। ए कौन की है? समधी रुसा वाला। समधी रुसा वाला में तो सब खिला वाला जाने खाली खिला पातरी परी गेले है सब तो सब गाबै छै। आ समधी रुसा वाला नहीं जानै छै सीखी ले। अच्छा गाबो। जो समधी बैठलो जो बकरी ले सब राति उठी गेल छै खाय। अच्छा। तब वहाँ सोची ले कि समधी गरियाना छै। समधी गरिया भर पकड़ी छोड़ी खड़ा हो। ए हम सिखा दै छियै। अरे मासो खेलक हरियो खेलक। ए की होले? तोरा से कहै छै। तोरा से कहै छै। कहबै छै रुक रे तो सब तो पीछे में ते जाओ अगरबत्ती जला ले राही देने। अरे मासो खेलक हरियो खेलक अछिरियो खेतै की गे my बैठल छे पतरी लेके पातरियो चटतै की गे my तो समझी। हाय की करे छै तोय? एनो बासुल के समझिया। ई कौन गाड़ी होले? ई समधी रुसाएब ना होले। ओए समधी रुसाएब। समधी जे है सुनल के कि अब पकड़ियो चटबै तो खड़ा हो चल निकल। तो समधी चल गेलै। चल गेल जेते ना गाड़ी दल के खत्म खटी दे। बहुत हेलो समधी रुसाएब लगी। अच्छा आरू काली माई दुआरी वाला। ए जाने छै के काली माई दुआरी वाला? ए केना आज काली माई दुआरी? कहियो ने सुन ले। कहिया आई कौन की छले काली माई दुआरी वाला? सिखा दीजिए सिखा दीजिए काली माई दुआरी तो सब भीतर वाला जाने छै। हां ए तो सब भीतर वाला जाने छै हम बाहर वाला जाने छै। अच्छा बताओ ने भीतर वाला कौन के जान जान छै? नहीं। काली मैया यानी नाया रोला फूला। हेलो भीतर वाला। अच्छा हम बाहर वाला गाबै छी। कैसे गाबै छी? उतही मंदिरवा हे मैया दक्षिण दुआरिया पूरे you काली माई फेंकै छै घेरारिया पूरे। दूसरी एक आदत बना। देखो ले चल गाड़ी पटकारे दोगला पर फुला बेटा। आई कौन काली गाड़ी फेंके छै रे? काली में ढेलारी ने फेंकते काली में पठार पट के तो ढेलारी की भैरव फेंकते। हाँ देवी छे तो काली में पठा तो खाय छे ना नहीं करे छे जाओ भेनारी ना हो छे कि नहीं भांगी जे तो फूटी जे है होले काली में दुआरी ला। अब दूसरा गीत दुल्हा चुमाए लगी। हां गाए लोकनिया लगी। ना दुल्हा चुमाए लगावन पहले। दुल्हा घुसाए वाला सुन। हां सुनाबो। दुल्हा घुसाए वाला गाबै छै? नहीं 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 ये हम बता दै छी जखनी दुल्हा के लेवे छै लोकनिया। अच्छा पहले जमाना में गोदी करी लेवे रहे अगर दुल्हा के गाड़िए मिले बिना गाड़ी तो दिहे नहीं एनो दुल्हा छो कत पप्पा गाड़ी दियो ओनो लड़का भी गाड़ी खोजी अपनो पिताजी से कहते गाड़ी जरूरी है। अब लोकनिया का आसान हो गए लोकनिया का आसान हो गए गाड़ी पर बैठे रखो कीक मार लखो अब मरवा पर लगा छोड़ दे इसीलिए दादी गाय दे আমরিয়া খলিয়ে দুলহা আমারা বাবা খালে লাটাইয়ালো। लेतरा ही जवानी ये सब अरे दादी बैठी जा। कहे हम एक ही तरह से लिया तो दूसरे बात से लिया। दूसरे बात लागी के लिए एकरा जरा लोटा पानी लेके आओ। लेतरा ही जवानी अरे लोकनिया लो लो है भुस भुस करत हुड़ा। अरे लड़का फुटा दे हमर बापा आ लोकनिया चलल हम लोग कोन भुसुर भुसुर सिगरेट खड़ा है। आ यहाँ खोजे छौ कहाँ गेल लोकनिया, कहाँ गेल लोकनिया? आइलो लोकनिया वाला गीत। अबे दादी वाला गीत सुनैयो लेकिन लाज लगे छै हमरा। हाँ दे दिल को हमरा दादी मौसम छै ना। नहीं नहीं मौसम नहीं रंग। ये खुले तो होली होली भर खुला तो हुआ छाती तो की खाइ लेबो। अच्छा रंग अबीर खेली लेबो। दूर खेल देना तो एकरा पर गोबर धर दिया। पेट फुला ऐसे करके वीडियो बनाइए ठीक है। ले ले बलवारी करिया रे मटकारे ललकारे दगला। यही चली तरह धिया पुता नहीं हो रही तू लागे हर करी जिठवा बोली बोलो करा तोरा की करको दादी की करके पोती के अपनो साइड बड़ी हां बोली लेतरा ही जवानी कचरा ही बोल राम राम गुल्ला। ओ कितने बोलबे? हां बोल ना तोरा पढ़ाई नहीं छै पढ़ाई तो भूल भइल। अच्छा बोलो। बोला राम राम गुल्ला। राम राम गुल्ला। हमर तोरा गुल्ला ले दादी वाला गीत गा दे। एकदम मार सब ट्राई गइयो दादी वाला गीत। अरे आम फरे ठगा ठगी ये गीत मेरा निकलने वाला झुमका कि हमारा विशाल बेदर्दी इस गीत को गाएंगे, आप लोगों को सुनने को जरूर मिलेगा क्योंकि हमारे छोट बेटा हो अगर माई हो। अरे आम फरे ठगा ठगी है अरे कठर फरे सती सती और यहाँ के छोड़ा सब कटी कटी। नहीं जाएंगे सांक लकड़ के मर जा बेटी। करिया मटका दगला बेटी बोल मारे तोरा बेटी लागबो। तोरा के कर तो हमरा बहू लागबो। त बेटी के का करबो? तोरा बेटी होतो की ना त होते तो अभिये बोलबे बेटी। गेलियो जो बेटी हो गेलो तो ठीके छौ बेटा होलो तो ठीक नहीं। हमरा के सुन एक बेर सीरियस हो गेल छलो। बहुत तरी तब बोले कहिना सीरियस कखनो भी को हो पारे नहीं तो दोसरो अथी में सीरियस हो छौ। नहीं नहीं अगर एक दिन नहीं आइले तोरा की हो गेले? घुरे लिए जा घुरे चल गेला घरे ना भेला व्यवस्था वही रहे हमरा वही ठीक हो जा पहले। नहीं नहीं ठीक नहीं हो खुया ले ले भक्ति वाला नहीं केकर पानी आने यार बड़ा बड़ा चाट लिए दल के रखा बोला चार गो भगल के कट दल के। अगे तो वो की खिलेला जे ठीक हो गेलै? कुछ सख्त बात बोलिए। हमें की खिले झूठ बोलबे तो की खिलेला सच बात बोलिए। कदीमा खिलेलिए के कदीमा अभी झूठ बात छौ। देख हम बताइ छौ कदीमा खाइ छियै ने भुआ खाइ छियै ने कन्ना खाइ छियै आ खाली ले की खा ले ने पठा बकरो मुर्गा मछली कुछ नहीं खाइ छियै। खस्सी के बच्चा खाइ छियै। अरे की चीज रे खिलेल खान जे तो ठीक हो गेलो? बाप रे बाप बोली दिए सत्य बात एकदम सच बात बोलो। इनका यहाँ गेलियो। हां पहले दादी मिल हो। अच्छा दादी गोड़े लगी लेलियो। हां एकरा रोटी बनाए रखले। रोटी हाँ जी अचार सब्जी ओकरो बाद दूध आरो चीनी आरो झूठ बोलना वहाँ पर यही एक रेट पर ठीक हो गेलो। बढ़िया।